नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। तो कैसे आप मन? मैं उम्मीद करता हूँ बहुत बढ़िया हो। आज के एक्सपेरिमेंट नहीं होने वाला है। आज हमन ह एक ठो वीडियो देखेन, रील देखेन, मतलब ओमा हमन ह चार ठो सेल के मदद से मोबाइल चार्ज करने में देखेन हमन, ठीक है ना? तो आज हमन यही ट्राई करके देखने वाला है कि का सही में ये ट्रिक काम करथे, और अगर हाँ तो ये कैसे हो सकथे, है ना? तो चलो वीडियो ला चालू करथन। पहले हमन ह खुद से करके देखो, अगर होइस, चार्जिंग चढ़े के चालू होइस, तो आप मन दिखाने वाला है, ठीक है नहीं? तो चलो वीडियो ला चालू करथन। ये हमारे पास में ये मोबाइल है आज, ठीक है ना? और ये चार ठो सेल है हमारे पास में आज। त संगवारी हो, ये सेल है, है ना, ये सेल है, ये ऊपर साइड ये पॉजिटिव और ये नेगेटिव। पॉजिटिव साइड ला मोबाइल के ये साइड में चार्जिंग करे वाला जो साइड है वहाँ पास रखे रहिसे, ठीक है ना। ओकर बाद में राइट साइड में पॉजिटिव साइड ला मिला के बैटरी के पीछे साइड में रखे चार्जर के, ये कुछ इस टाइप से। और पॉजिटिव साइड से ही चार्जर के पीछे से, मतलब सेल के पीछे साइड में फिर से एक बार रखे एक ठो। तो ये हमन ह रख देन ये ऐसे टाइप से, है ना। तो मैं आप मन ला पास में लाके दिखाता हूँ मोबाइल ला, ठीक है ना। त संगवारी हो, आप मन देख सकते हो, ये हमार मोबाइल, ठीक है ना, बिल्कुल चालू कंडीशन में ही। देखो मोबाइल है, ये दे, ये दे, ठीक है ना, ये दे, टेक यूट्यूबर नो ना भाई, है ना, एक्सपेरिमेंटल चैनल है, सब्सक्राइब कर जरूर कर लो, ठीक है ना। आप मन देखियो चैनल, मतलब मोबाइल एकदम चालू है, ठीक है ना। ये पॉजिटिव टर्मिनल, ठीक है ना, पॉजिटिव टर्मिनल लगाए रहिसे, मैं वीडियो लगा भी दूँ पीछे में, मतलब छोटे से क्लिप की कैसे टाइप से लगाए रहिसे, ठीक है ना। और ये पॉजिटिव टर्मिनल फिर से यहाँ पर लगाए रहिसे ऐसे, ये ऐसे, और ये पॉजिटिव टर्मिनल फिर से यहाँ पास लगाए रहिसे, ये कुछ इस तरीका से, ठीक है ना। हमार मोबाइल चार्जिंग चालू हो गई है ना, जैसे कि आप मन देख सकत हो। ऐसे कुछ नहीं है भाई, ये वीडियो पूरा फेक हरे, भरोसा करे के कोई जरूरत ही नहीं है। देख सकते हो हमार मोबाइल वैसे भी पहले से चार्ज है, ठीक है ना। और चार्जिंग चालू अभी तक नहीं हुआ है मोबाइल में, ठीक है ना। तो चलो मिलथन फिर अगला वीडियो में। तो संगवारी, जैसे कि आप मन देखे हो, ऐसे कुछ काम वाम करत वरत नहीं है, जबरदस्ती के रील वील आत रहिथे, ये चीज आप मन ध्यान मत दे करो, ठीक है ना। हमन तो दे लेथन, काबर कि हमन ला ट्राई करके देखना रहिथे ना यार, अब आप मन दिखाना रहिथे, हमन ट्राई करके दिखात हन आप मन ला, तो आप मन चैनल ला सब्सक्राइब करके दो बस, बाकी आप मन का है, मस्त वीडियो देखो, चैनल सब्सक्राइब करो, वीडियो लाइक करो, है ना। तो ऐसे काम वाम तो कुछ करिस नहीं है, जबरदस्ती ये टाइम पास बस होइस हमर मन के, है ना। तो आज तो एकदम सिंपल से ट्रिक हमन ह देखत रहेन कि काम करथे कि नहीं, ठीक है ना। लेकिन कल की जो वीडियो आने वाला है ना, वो एकदम तबाही आने वाला है, ठीक है ना। आप मन ला पता ही, कुछ दिन पहले हमन ह सीक्रेट लिक्विड के बारे में डाले रहेन वीडियो, ठीक है ना। वही चीज के बारे में कल वीडियो आने वाला है, सीक्रेट लिक्विड के बारे में। तो चैनल सब्सक्राइब कर लो, वीडियो लाइक कर लो जरूर से। और अगर नहीं देखे हो सीक्रेट लिक्विड वाले वीडियो ला, तो मैं डिस्क्रिप्शन में दे दूँ लिंक ला, जरूर से देख लो, ठीक है नहीं। तो चलो मिलते हैं अगला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी, जय जय श्री राम।